मुक्तक में लिखल बा जब मिलबे ना करी तो लौकला से का हो आ कोनो दाबे ना होखे तो फौकला से आ दाढ़ी पा तो सगरो फरले फुलाइल रहे आ जब भेटेबे ना करी तो छौकला से कहा हो। ए गीत के नाम बा खत्म भइल ओरा गए का ओरा गए यह गीतिया में जाने के बाद एक तरह के समाज के समझावल बा ए गीत में चढ़ल जवानी का बिछली में चढ़ल जवानी का बिछली में जे बिछलाइल खत्म भइल कामदेव के चक्कर पड़ल कामदेव के चक्कर पड़ल उठी मलाइल खत्म भइल घर करी शेर पर फूल के काम सुगंधित कोइल घर के हार भी बन जाला माला का चक्कर में जे पड़ल माला का चक्कर में जे पड़ल जिंदगी बनाइल खत्म भइल आगे के सिर पर तनी ध्यान देना 12 से 25 के उम्र यह कली युग में ढाहोता 12 से 25 के उम्र यह कली युग में ढाहोता गार्जियन जहाँ ढीला और गार्जियन जहाँ ढीला और ढील दियाइल खत्म भइल आगे का शेर पर ध्यान दी भैया पानी हा पानी जीवन के रक्षा कर काम बाटे जल ही जीवन है लेकिन जल के नाम पेय भी है और जल के नाम पानी भी है तो ध्यान दे पानी हा पानी जीवन के रक्षा कर काम बाटे अब पौधा के पानी न दियाई
आगे तनी सुनी ना। बचपन में माता पिता के लाड़ प्यार तो अच्छा हो करे की चाहिए, लड़का का माने जाने की चाहिए, लड़का लड़की के। बचपन में माता पिता के लाड़ प्यार भी अच्छा हो। अब 12 वर्ष में छूट दियाइल, 12 वर्ष में छूट दियाइल, संग में मोबाइल खत्म भइल। अगला शेर कर देखी कितना बात बढ़िया। महापुरुष लोग अनुशासन से देश महान बनावेला। महापुरुष लोग अनुशासन से देश महान बनावेला। गार्जियन खुद अनुशासन हो, गार्जियन खुद अनुशासन हो, ध्यान न दिया खत्म भइल। आगे सुनी अंत में कवि के कंक्लूजन का बा। विजय घर घर के हालत देख एक संदेश भेजावेले। विजय घर घर के हालत देखी एक संदेश भेजावेले। लजगर लाजे मरी मरी जाला, लजगर लाजे मरी मरी जाला, आ लाज भुलाइल खत्म भइल।